रथपतेभ्यश्च वः रथपतेभ्यजति रथपतेभ्यः भो नमो नमोऽवश्च भो नमः नमो नमो नमः नमः सेनाभ्यः सेनाभ्यो नमो नमः सेनाभ्यः सेनानिभ्यः सेनानिभ्यः सेनाभ्यो नमो नमः सेनाभ्यः सेनानिभ्यः सेनाभ्यः सेनानिभ्यः सेनानिभ्यः सेनाभ्यः सेनाभ्यः सेनानिभ्यश्च सेना सेनाभ्यः सेनाभ्यः सेनानिभ्यश्च सेनानिभ्यश्च सेनानिभ्यः सेनानिभ्यश्च वश्च सेनानिभ्यः सेनानिभ्यश्च वः सेनानिभ्यजति सेनानिभ्यः वो नमो नमो वश्च च वो नमः घाट्याय घाट्याय च घाट्याय घाट्याय च नीप्याय नीप्याय च नीप्याय नीप्याय च नीप्याय नीप्याय च नमो नमश्च च नमः नमः सोद्याय सोद्याय नमो नमः सोद्याय सोद्याय च सोद्याय सोद्याय च सरस्याय सरस्याय च सरस्याय सरस्याय च सरस्याय सरस्याय च नमो नमश्च च नमः नाद्याय नमो नमो नाद्याय नाद्याय च नाद्याय नाद्याय च वैशन्ताय वैशन्ताय च वैशन्ताय वैशन्ताय च वैशन्ताय वैशन्ताय च नमो नमश्च च नमः गोप्याय गोप्याय नमो नमः गोप्याय गोप्याय च गोप्याय गोप्याय च वट्याय वट्याय च वट्याय वट्याय च वट्याय वट्याय च नमो नमश्च च नमः वर्ष्याय वर्ष्याय नमो नमो वर्ष्याय वर्ष्याय च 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 नमो नमश्च च नमः नमो मेघ्याय मेघ्याय नमो नमः मेघ्याय च तप्याय तप्याय च तप्याय तप्याय च तप्यायत्या तप्याय नमो नमश्च च नमः वात्याय वात्याय नमो नमो वात्याय वात्याय च वात्याय वात्याय च रेश्म्याय रेश्म्याय च रेश्म्याय रेश्म्याय च रेश्म्याय रेश्म्याय च नमो नमश्च च नमः वास्तव्याय वास्तव्याय नमो नमो वास्तव्याय वास्तव्याय च वास्तव्याय वास्तव्याय च वास्तुपाय वास्तुपाय च वास्तुपाय वास्तुपाय च वास्तुपाय वास्तुपाय च वास्तुपायेति वास्तुपाय चेति च सोमाय नमो नमः सोमाय सोमाय च सोमाय सोमाय च रुद्राय च रुद्राय रुद्राय च रुद्राय रुद्राय च नमो नमश्च च नमः नमस्ताम्राय ताम्राय नमो नमस्ताम्राय पशूनां मा पशूनां पशूनां मा भैर्भैर्मा पशूनां पशूनां मा भैर् भैर भैर मामा भैर मामा भैर मामा भैर भैर मामा भैर भैर मारो अरो मा भैर भैर मारा मारो अरो मामा रो मोमो अरो मामा रो मो रो मोमो अरो मो येषा मेषां मो अरो मो येषा मो येषा मेषां मोमो येषां किं किमेषां मोमो येषां किं मो इति मो येषां किं किमेषां मेषां किञ्चन चन किमेषां मेषां किञ्चन छन छन किं किञ्चना मम दा मम छन किं किञ्चना मम ते छना मम दा मम छन छना मम ते ममदित्या मम ते याते ते याते रुद्र रुद्र ते याते रुद्र रुद्र ते रुद्र शिव शिव रुद्र ते रुद्र शिव रुद्र शिव शिव रुद्र रुद्र शिव तनोस्तनो शिव रुद्र रुद्र शिव तनो शिव तनोस्तनो शिव शिव तनो शिव शिव तनो शिव शिव तनो शिव तनो शिव शिव तनोस्तनो शिव विश्वाह भेषजि क्षयन् वीराय नमसा विधेम विधेम नमसा क्षयन् वीराय सा विधेम क्षयद्वीरायेति क्षयते वीराय नमसा विधेम विधेम नमसा विधेम ते विधेम नमसा विधेम ते विधेम ते इति ते यत्सगं संयत् च संयत् सगुं संचयोर्योश्च सगुं संचयोः योश्च जयोश्च योश्च जयोर्योश्च मनोर्मनश्च योर्योश्च मनः च मनोर्मनश्च च मनोरायज आयजे मनश्च च मनोरायजे मनुरायज आयजे मनोर्मनुरायजे पिता पिता यजे मनोर्मनुरायजे पिता यजे पिता पिता यज आयजे पिता तत् पिता यज आयजे पिता तत् आयज इत्यायजे पिता पिता ततश्यामाश्याम तत्पिता पिता ततश्याम तदस्यामास्याम तत्तदस्याम तवतवास्याम
तदश्यामतव श्यामतवतवाः श्यामा श्यामतवरुत् तवाः श्यामाश्यामतव रुद्र तव रुद्र रुद्र तव तव रुद्र प्रणीतौ प्रणीतौ रुद्र तव तव रुद्र प्रणीतौ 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 रुद्र रुद्र प्रणीतौ प्रणीताविति प्रणीतौ नो नो मानो महान्तं महान्तं नो मानो महान्तं नो महान्तं महान्तं नो महान्तमुदोत महान्तं नो महान्तमुद महान्तमुदोत महान्तं महान्तमुद मामोद महान्तं महान्तमुदमा मोदोतमानो नो मोदोतमानः नो नो मानो अर्भगमर्भगन्नो मानो अर्भग नो अर्भगमर्भगन्नो नो अर्भगं मामार्भगन्नो नो अर्भगं मा अर्भगं मामार्भगमर्भगं मानो नो मार्भगमर्भगं मानः मानो नो मामा न उक्षन्तमुक्षन्तं नो मामा न उक्षन्तं नवक्षन्तमुक्षन्तन्नो नवक्षन्तमुतो तोक्षन्तन्नो नवक्षन्तमुत उक्षन्तमुतो तोक्षन्तमुक्षन्तमुत मामोतोक्षन्तमुक्षन्तमुत मा मोतोतमानो नो मोतोतमानः मानो नो मामा न उक्षितमुक्षितं नो मामा न उक्षितम् क्षितमक्षितन्नो नवक्षिता उक्षितमित्युक्षितम् नो नो मानस् वधेर्नो मानो वधेः नामधेर्वधेर्नो नामधेः पितरं पितरं वधेर्नो नामधेः पितरम् वधे पितरं पितरं वधेर्वधेः पितरं मामा पितरं वधेर्वधेः पितरं मा पितरं मामा पितरं पितरं मोदोतमा पितरं पितरं मोद मोदोतमा मोदमादरं मादरमुदमा मोदमादरम् उदमादरं मातरं देवदेव प्रोह्यध ब्रोह्यधाध ब्रोहि ब्रोह्यधा चचाध ब्रोहि ब्रोह्यधा च चचाधा च नो नश्चाधा च नः च नो नश्च च नः शर्म शर्म नश्च च नः शर्म शर्म शर्मणो न शर्म यच्छ यच्छ शर्मणो न शर्म यच्छ शर्म यच्छ यच्छ शर्म शर्म यच्छद् विबर्हात् विबर्हा यच्छ शर्म शर्म यच्छ विबर्हात् विबर्हात् विबर्हा यच्छ यच्छद् विबर्हात् विबर्हा इति द्विबर्हाः श्रुदग्ग श्रुदग्ग स्तुहि स्तुहि श्रुदङ्गर्तसदङ्गर्तसदग्ग स्तुहि स्तुहि श्रुदङ्गर्तसदम् श्रुतङ्गर्तसदङ्गर्तसदग्ग श्रुतग्ग श्रुतङ्गर्तसदञ्युवानञ्युवानङ्गर्तसदग्ग श्रुतग्ग श्रुतङ्गर्तसदञ्युवानं गर्तसदञ्युवानञ्युवानङ्गर्तसदङ्गर्तसदञ्युवानं मृगं मृगञ्युवानङ्गर्तस सदञ्युवानं मृग गर्तसदमिति गर्तसदम् युवानं मृगं मृगञ्युवानञ्युवानं मृगन्नन मृगञ्युवानञ्युवानं मृगन्न मृगन्नन मृगं मृगन्न भीमं भीमन्न मृगं मृगन्न भीमं भीमं भीमन्नन भीममुपहत्नं भीममुपहत्नुमुपहत्नुं भीमं भीममुपहत्नुमुग्रमुग्रमुपहत्नुं भीमं भीममुपहत्नुमुग्रम् उपहत्नमुग्रमुपहत्नमुपहत्नमुग्र उग्रमित्युग्रम् मृडाचरित्रे चरित्रे मृडमृडाचरित्रे रुद्र रुद्र मृडमृडाचरित्रे रुद्र चरित्रे रुद्र रुद्र चरित्रे चरित्रे रुद्रस्तवानस्तवानो रुद्र चरित्रे चरित्रे रुद्रस्तवानः रुद्रस्तवानस्तवानो रुद्र रुद्रस्तवानो अन्यमन्यग्स्तवानो रुद्र रुद्रस्त अन्यं स्तवानो अन्यमन्यग्स्तवानस्तवानो अन्यन्ते ते अन्यग्स्तवानस्तवानो अन्यन्ते अन्यन्ते ते अन्यमन्यन्ते अस्मदस्मत्ते अन्यमन्यन्ते अस्मते ते अस्मदस्मत्ते ते अस्मन्निन्यस्मत्ते ते अस्मन्नि अस्मन्निन्यस्मदस्मन्निव पन्तु पपन्तुन्यस्मदस्मन्निव पन्तु निवपन्तु वपन्तु न निवपन्तु सेनाः सेना वपन्तु न निवपन्तु सेनाः सेना सेना पपन्तु पपन्तु सेनाः सेना इति सेनाः नः परिपरिणो रुद्रस्य रुद्रस्य नः परिपरिणो रुद्रस्य नो रुद्रस्य रुद्रस्य नो नो रुद्रस्य हेतिर्हेति रुद्रस्य नो नो रुद्रस्य हेतिः रुद्रस्य हेतिर्हेति रुद्रस्य रुद्रस्य हेतिर्प्रणक्तु प्रणक्तु हेति रुद्रस्य रुद्रस्य प्रणक्तु हेतिर्प्रणक्तु प्रणक्तु दिवि लोहित नमस्ते ते नमो नमस्ते अस्तु ते नमो नमस्ते अस्तु अस्तु ते अस्तु भगवो भगवो अस्तु ते अस्तु भगवः अस्तु भगवो भगवो अस्तु भगवः इति भगवः यास्ते ते यास्ते सहस्रगुं सहस्रं ते यास्ते सहस्रम्
ते सहस्रकं सहस्रं ते सहस्रकं हेतयो हेतयः सहस्रं ते सहस्रकं हेतयः सहस्रकं हेतयो हेतयः सहस्रकं सहस्रकं हेतयोऽन्यमन्यकं हेतय सहस्रकं सहस्रकं हेतयोऽन्य हेतयोऽन्यमन्यकं हेतयो हेतयोऽन्यमस्मदस्मदन्यकं हेतयो हेतयोऽन्यमस्मदे अन्यमस्मदस्मदन्यमन्यमस्मन्निन्यस्मदन्यमन्यमस्मन्नि अस्मन्निन्यस्मदस्मन्निव बन्धु बन्धुन्यस्मदस्मन्निव बन्धु निवपन्तवपन्तु निवपन्तुता बाहुवो सहस्रधा बाहवोर्बाहवो सहस्रधा सहस्रधा बाहवोस्तव तव बाहवो सहस्रधा धा बाहवोस्तव सहस्रधेति सहस्रधा बाहवोस्तव तव बाहवोर्बाहवोस्तव हेतयो हेतयस्तव बाहवोर्बाहवोस्तव हेतयः तव हेतयो हेतयस्तव तव हेतयः हेतय इति हेतयः तासामीशानयेशानस्तासान्तासामीशानो भगवो भगवयेश तासामीशानो भगवः ईशानो भगवो भगव ईशान ईशानो भगवः पराचीना पराचीना भगव न ईशानो भगवः पराचीना भगवः पराचीना पराचीना भगवो भगवः पराचीना मुखा मुखा भगवो भगवः पराचीना मुखा भगव इति भगवः पराचीना मुखा मुखा पराचीना पराचीना मुखा गृधे गृधे मुखा पराचीना पराचीना मुखा गृधे मुखा गृधि गृधि मुखा मुखा गृधि गृधेति गृधे सहस्राणि सहस्रशः सहस्रशः सहस्राणि सहस्राणि शशो ये सहस्रशः सहस्राणि सहस्राणि सहस्रशो ये सहस्रशो ये सहस्रशः सहस्रशो ये रुद्रा रुद्रा ये सहस्रशो ये रुद्राः सहस्रश इति सहस्रशः ये रुद्रा रुद्रा ये रुद्रा अध्यधिर ये रुद्रा अधि रुद्रा अध्यधि रुद्रा रुद्रा अधिभूम्यां भूम्यामधिरुद्रा रुद्रा तन्मसि तन्मसीति तन्मसि अस्मिन् महति महत्यस्मिन् अस्मिन् महत्यर्नभेर् महत्यस्मिन् महत्यर्नवे महत्यर्नवेर्नवे महति महत्यर्नवे अन्तरिक्षेऽन्तरिक्षेर्नवे महति महत्यर्नवे अन्तरिक्षे नवेऽन्तरिक्षेऽन्तरिक्षेर्नवेर्नवे भवा अन्तरिक्षेर्नवेर्नवेऽन्तरिक्षे भवाः अन्तरिक्षे भवा भवा अन्तरिक्षेऽन्तरिक्षे भवा अध्यधि भवा अन्तरिक्षेऽन्तरिक्षे भवा अधि भवा अध्यधि भवा भवा अधि अधीत्यधि नीलग्रीवाः श्रुतिकण्ठाः श्रुतिकण्ठा नीलग्रीवा नीलग्रीवा श्रुतिकण्ठाः सर्वाः सर्वाः श्रुतिकण्ठा नीलग्रीवा श्रुतिकण्ठाः सर्वाः नीलग्रीवा इति नीलग्रीवाः श्रुतिकण्ठाः सर्वाः सर्वाः श्रुतिकण्ठाः श्रुतिकण्ठा सर्वा अधोतः सर्वाः श्रुतिकण्ठाः श्रुतिकण्ठा सर्वा अधः श्रुतिकण्ठा इति श्रुतिकण्ठाः सर्वा अधोतः सर्वा अधः क्षमाचराः क्षमाचरा अधः सर्वा अधः क्षमाचराः क्षमाचराः क्षमाचरा अधोधः क्षमाचराः क्षमाचरा यदि क्षमाचराः नीलग्रीवा श्रुतिकण्ठादिवन्दिवकुं श्रुतिकण्ठादिवकुं रुद्रा रुद्रादिवकुं श्रुतिकण्ठादिवकुं रुद्राः श्रुतिकण्ठा इति श्रुतिकण्ठाः दिवकुं रुद्रा रुद्रादिवन्दिवकुं रुद्रा उपश्रिता उपश्रिता रुद्रादिवन्दिवकुं रुद्रा उपश्रिताः येन सूयते हिरण्यपात्रं मधो पूर्णं ददाति
एकधा ब्रह्मण उपहरति एकथैव यजमान आयुस्तेजो दधाति पर्वाङ्मुदवा पुराणे वेदं विद्वागुं समभिदो वदन्त्यादित्यमेव ते परिवदन्ति सर्वे अग्निं द्वितीयं तृतीयं च गुंसमिति यावतीर्वै देवतास्ताः सर्वा वेदविधिं ब्राह्मणे वसन्ति तस्मात् ब्राह्मणेभ्यो वेदविद्भ्यो दिवे दिवे नमस्कुर्यान्नास्तेन कीर्तये देता एव देवताः प्रीणाति नमो महद्भ्यो नमो अर्भगेभ्यो नमो युवभ्यो नमः आसिनेभ्यः यजामदेवान् यदि शक्नवाः ममाज्यायासस्सं समावृक्षिदेवाः नमः सदसे नमः सदसस्पतये नमः सखीनां पुरोगानां चक्षुषे नमो दिवे नमः पृथिव्यै सप्रथसभां मे गोपाय ये च सभ्याः सभासदः तानीन्द्रियावतः कुरु सर्ववायुरुपासदा अहे बुद्धियमन्त्रं मे गोपाय यमर्षयस्त्रीविदाभिदुः ऋचः सामानियजोगुं श्री साहि श्रीरमृता सदा पतिमद्भुतं प्रियमिन्द्रस्य काम्यम् सनिं मेधामयाशिषम् आत्मानं भरणेर्भरन्तो तद्यमो राजा भगवान् वितष्टाम् लोकस्य राजा महतो महानिः सुगन्नः पन्थाप्रमथनाय नमः सर्वभूतदमनाय नमो मनोन्मनाय नमः अघोरेभ्यः घोरेभ्यः घोरघोरतरेभ्यः सर्वेभ्यः सर्वेभ्यः नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् ईशानः सर्वविद्यानामीश्वरः सर्वभूता ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवो चित्तगुं सन्तानेन भवै महादेव शम्भो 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 महादेव प्रभूतवादादि समस्तलोक प्रणाशकर्त्रे मुनिवन्दिताय प्रभाकरे भक्तिविलोचनाय श्रीवैद्यनाथाय नमः शिवाय शम्भो महादेव शम्भो महादेव शम्भो महादेव शम्भो महादेव शम्भो वाक्चोत्रनेत्राङ्गिहीनचन्दो वाक्चोत्रनेत्राङ्गि सुखप्रदाय पुष्टादि सर्वो नदरोगहन्त्रे श्रीवैद्यनाथाय नमः शिवाय शम्भो महादेव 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 शम्भो महादेव
वेदान्तवेद्याय जगन्मयाय योगीश्वरध्येय पदाम्बुजाय त्रिमूर्तिरूपाय सहस्रनाम्ने श्रीवैद्यनाथाय नमः शिवाय शम्भो महादेव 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 स्वदीर्घवृद्धस्मृतङ्गवाजां विशाशदुःख्यादिभयावहाय आत्मस्वरूपाय शरीरवाचां श्रीवै शम्भो महादेव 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 बालाम्बिकेश वैद्येश भवरोगहरेति च जपे नामत्रयं नित्यं महारोगनिवारणं शम्भो महादेव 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 समेत श्री वैद्यनाथ स्वामी की जय शंकर गिरिजा रमण शंभो महादेव शंकर गिरिजा रमण शंभो शंभो महादेव शरणागत जन रक्षक शंभो महादेव शरणागत जन रक्षक शंभो महादेव शरणागत जन रक्षक अम्बोरुहलोचन पादाम्बुज भक्तिं देहि अम्बोरुहलोचन पादाम्बुज भक्तिं देहि शम्भो महादेव शंकर गिरिजारमण शंभो परमदयाकर मृगधर धर गंगाधर धरणी परमदयाकर मृगधर धर गंगाधर धरणी धरभूषण त्यागराज वरहृदय निवेश सुरवृंद किरीटमणि किरीटमणि वरभृङ्गधर धरणि सुरवृन्द किरीटमणि धर गङ्गाधर धरणि परत्यागराजनुत पाहि मां देव शम्भो महादेव शंकर गिरिजारमण शम्भो शम्भो
तडाकाति च सन्तानम् एकबिल्वं शिवार्पणम् अखण्डबिल्वपत्रं च आयुधं शिवपूजनं कृतं नाम सहस्रेण एकबिल्वं शिवार्पणम् उमया सह देवं च नन्दिवाहनमेव च भस्मलेपन सर्वाङ्गम् एकबिल्वं शिवार्पणम् सालग्रामेषु विभ्राणां दशकूबयोः यज्ञकोटिसहस्रं च एकबिल्वं शिवार्पणम् दन्तिकोटिसहस्रेषु अश्वमेधचतक्रदौ कोटिकन्या महादानम् एकबिल्वं शिवार्पणम् पुण्यं स्पर्शनं पापनाशनम् अघोरपापसंहारम् एकबिल्वं शिवार्पणम् सहस्रवेदपाठेषु ब्रह्मस्थापनमुच्यते अनेकव्रतकोटीनाम् एकबिल्वं शिवार्पणम् अन्नदानसहस्रेषु सहस्रोपनयं तथा अनेकजन्मपापानि एकबिल्वं शिवार्पणम् बिल्वस्तोत्रमिदं पुण्यं यः पठेत् शिवसन्निधौ शिवलोकमवाप्नोति एकबिल्वं शिवार्पणम् दर्शनं बिल्वपत्रस्य स्पर्शनं पापनाशनम् अघोरपापसंहारम् एकबिल्वं शिवार्पणम् एकं च बिल्वपत्रं च कोटियज्ञफलं लभेत् महादेवस्य पूजार्थम् एकबिल्वं शिवार्पणम् शिव शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देव बालावनं रत्नक्रीटं बालनेत्रादिचाशक्तपञ्चेषु कीटं शूलाहतारादिशूडं सिद्धमार्तेन्दुचूडं भजे मार्गबन्धुं शम्भो महादेव देव शिव शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देव अंगे विराजद्भुजङ्गम् अप्रगङ्गाधराङ्गाभिरामोत्तमाङ्गम् ओङ्कारवाडिकुरङ्गम् सिद्धसंसेविताङ्घ्रिं भजे मार्गबन्धुं शम्भो महादेव देव शिव शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देव नित्यं चिदानन्दरूपं नेन्हुताशेषलोकेश वैरिप्रतापं कार्तस्वराकेन्द्रचापं कृत्तिवासं भजे दिव्यसन्मार्गबन्धुं शम्भो महादेव देव शिव शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देव गन्धर्वदर्भग्नमीशं कालकण्ठं महेशं महाव्योमकेशं कुन्दाबदन्तं सुरेशं कोटिसूर्यप्रकाशं भजे मार्गबन्धुं शम्भो महादेव देव शिव शम्भो महादेव देवेश शम्भो शम्भो महादेव देव मन्दारभूतेरुदारं मन्त्ररागेन्द्रसारं महागौर्यदूरं सिन्धूरदूरप्रचारं सिन्धुराजातिधीरं भजे मार्गबन्धुं शम्भो महादेव देव शिव शम्भो महादेव देवेश शम्भो
शम्भो देवदेवेश शम्भो शम्भो महादेव देव मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय मंदाकिनी सलिल चंदन चर्चिताय नंदीश्वर प्रमदनाद महेश्वराय मंदार मुख्य बहुपुष्प सुपूजिताय तस्मै मकाराय नमः शिवाय शिवाय गौरी वदनाब्ज बृंद सूर्याय दक्षाध्वरनाशकाय श्रीनीलकंठाय वृषध्वजाय तस्मै शिखाराय नमः शिवाय वसिष्ठकुम्भोद्भव गौतमार्य मुनीन्द्र देवार्चितशेखराय चंद्रार्क वैश्वानरलोचनाय तस्मै वकाराय